ওং গং গণেশায় নমঃ। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ আবার আপনাদের সামনে নতুন একটি ভিডিও নিয়ে হাজির হয়েছি। বন্ধুরা, আজ আমরা আপনাদের এক অদ্ভুত গণেশ মন্ত্র সম্পর্কে জানাবো। যে মন্ত্র সম্পর্কে শাস্ত্র বলছে, যদি কোনো ভক্ত এই মন্ত্র তার গৃহে মাত্র কিছুক্ষণের জন্য স্মরণ করে, তাহলে সেই গৃহে কখনো দুঃখ, দরিদ্রতা বা অশান্তি ছায়া পর্যন্ত আসে না। গৃহ থেকে দূর হয়ে যায় সকল প্রকার নেতিবাচক শক্তি। আপনারা প্রত্যহ যদি মন্ত্রটি 108 বার গণেশজির ছবি বা বিগ্রহের সামনে ধূপ দীপ জ্বালিয়ে শুধুমাত্র জপ করতে পারে, তাহলে খুব ভালো ফল আপনারা লাভ করতে পারবেন। আর তা যদি আপনারা না করতে পারেন, তাহলে এই মন্ত্রটি আপনার ঘরে মৃদু আওয়াজে আপনারা চালিয়ে রাখতে পারেন। এছাড়া আপনারা দিনের যে কোনো সময় এই গণেশ মন্ত্রটি 108 বার কানে হেডফোন লাগিয়েও শ্রবণ করে নিতে পারেন। যেভাবেই হোক না কেন, আপনারা দিনের যে কোনো সময় যে কোনোভাবে এই মন্ত্রটি শুধুমাত্র 108 বার শুধু শ্রবণ করে নিতে পারেন, তাহলে আপনি আপনার জীবনের সকল প্রকার সমস্যা থেকে খুব তাড়াতাড়ি মুক্ত হবেন। আপনার জীবনে চলতে থাকা সকল প্রকার বিপদ আপদ সব দূর হয়ে যাবে। আপনি পাবেন এক নতুন জীবন। তাহলে আসুন বন্ধুরা, আমরা এবার 108 বার শ্রবণ করি গণেশজি সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং বিঘ্নাশিনে শিবসুতায় বরদে মূর্তয়ে নমঃ। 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 ওং বিঘ্নাশিনে শিবসুতায় বরদে মূর্তয়ে নমঃ।
ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। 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 ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः।
ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये नमः। ॐ विघ्नाशिने शिवसुताय वरदे मूर्तये